दोस्तों, ज़िंदगीअ में कुछ अहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि जेके इंसान खे अॻिते वधण न आहिनि छॾींदा। काफ़ी रुकावटूं हूंदियूं आहिनि, काफ़ी हादसा हूंदा आहिनि। असां छा कंदा आहियूं, ज़िंदगीअ में पोइते थींदा था वञूं, जेका बि रुकावट आहे उनखे परे नथा कयूं। असां पोइते थींदा था वञूं, न रस्तो था मटायूं, ज़ोर ॾेई इन ॻाल्हि ते बीहंदा आहियूं। अहिड़ो हिकिड़ो मौज़ू आहे, तव्हां सां शेयर थो कयां। हिकिड़ो हमरा बादशाह खे ॿ बाज़ ॾिना, उॾण वारा पखी। बादशाह खे जॾहिं ॿ बाज़ तोहफ़े में मिलिया त उन हिकिड़े हुनरमंद माण्हूअ खे उहे बाज़ ॾिना त हिननि खे पाले शिकार लाइ तयारु कर। उहो बाज़ खणी वियो, काफ़ी टाइम उन माण्हूअ बाज़नि जी ख़िदमत कई ऐं उन्हनि खे शिकार लाइ तयारु करण जी कोशिशि कई। काफ़ी टाइम खां हिकिड़ो बाज़ खणी अची बादशाह खे ॾिनई। बादशाह चयो त ॿियो बाज़ किथे आहे? हुन चयो साईं, हीउ जेको फ़ौरन उॾण जे क़ाबिल बि थी वियो, शिकार जे क़ाबिल बि थी वियो, वॾी फुर्ती अथसि। हिनखे ईअं हथु था कढूं त वञी आसमान खे थो लॻे। ऐं हू जेको तव्हां ॿियो बाज़ ॾिनो त उहो हिकु वण जी टारीअ ते वेठो आहे, त उतां चुरे ई नथो। उन सां को मसइलो आहे, मूंखे सम्झ में ॻाल्हि नथी अचे। बहरहाल बादशाह ॾाढो ग़मगीन थियो त हेॾी महिनत बि थी। बादशाह वज़ीर खे हुकुम कयो त को अहिड़ो माण्हू हथु करे ॾे जेको हिन मुंहिंजे बाज़ खे उॾण जे क़ाबिल बणाए। वज़ीर ऐलान करे छॾियो। काफ़ी ॾाह माण्हू आया, मुख़्तलिफ़ शोबनि जा माण्हू उते गॾु थिया। हर माण्हू नाकाम थी वियो। बाज़ खे उॾाइण जे हर माण्हूअ हिमत कई त मां हीउ कमु करे सघां थो, पर उते जॾहिं वञनि त बाज़ उन टारीअ तां हेठि लहे ई न। फ़ैल थी अची बादशाह खे जवाबु पिया ॾियनि। उतां हिकिड़ो माण्हू हुयो, सफ़ा सादो, उहो बि बादशाह वटि वञी पेश पियो। चईसीं, तव्हांजे बाज़ जी मूं ॻाल्हि ॿुधी ऐं इन बाज़ खे मां उॾारे सघां थो। वज़ीर चयोसि, बेगुनाह बादशाह अॻ में ई चिड़ियो पिया, खाईंदे मोचड़ा, पोइ चङनि भलनि खां कोन थियो, तूं वरी गोॾ बदल, तूं अची बाज़ खे उॾारींदे। हुन चयोसि, मां बाज़ खे उॾारींदुमि छा, उनखे शिकार जे क़ाबिल बि बणाईंदुसि, मूं में एॾी सलाहियत आहे। बहरहाल वज़ीर वञी बादशाह वटि उनखे पेश कयो। ॿियनि माण्हुनि सां बादशाह जी का बि शर्त कोन हुई। बादशाह कावड़ में हो। हिनखे चईं, जे अगरि बाज़ न उॾियो ऐं शिकार जे क़ाबिल न थियो न, मां तोखे ॿुधायां थो, मां तोखे सख़्तु सज़ा ॾींदुमि। हुन चयो, ठीकु आहे साईं। अगरि उॾी वियो त पोइ मूंखे छा मिलंदो? हुन चयो, तोखे जेको तूं घुरंदे न उहो तोखे इनाम मिलंदो। हुन चयो, ठीकु आहे, सही आहे। हीउ वियो, उते जिते बाज़ वेठो हुयो कंहिं वण ते, उतां थी मोटी आयो त वज़ीर खिलेसि पियो। चई, अॼु बादशाह जा हथां मोचड़ा खाईंदो। हुन चयोसीं, बाज़ तुंहिंजे उॾण जे क़ाबिल थी वियो। हुन चयो, तूं वियो आहे हिकिड़े ॾींहं में, इहो कीअं बाज़ माना उॾण जे क़ाबिल थी वियो, शिकार जे क़ाबिल थी वियो? चईसीं, तव्हां जंहिं माण्हू वटि छॾियो आहे बाज़, तव्हां हुन खां पुछा कयो। फ़ौरन हुनखे घुरायो वियो। उहो जो आयो, उन अची हवालु ॾिनो बादशाह खे त साईं, हे त वॾो कमाल थी वियो, मुंहिंजी हेतिरे सालनि जी महिनत, माना हिन अलाए कहिड़ो कमाल करे छॾियो। बहरहाल हुनखे जेको बि हुन घुरियो हुनखे इनाम ॾिनो वियो, अञा वाधारो बि हुनखे इनाम ॾिनो वियो। वञे पियो त बादशाह हुन खां पुछा कयो त मूंखे हिन जो राज़ ॿुधाए, त तो हिकिड़े ॾींहं में अहिड़ो कहिड़ो कमु कयो जो बाज़ काफ़ी माण्हुनि खां सिधो न थियो ऐं तो हुनखे हिकिड़े ॾींहं में सिधो कयो? अहिड़ो कहिड़ो फार्मूलो आहे तो वटि? हुन चयो, बादशाह सलामत, सफ़ा सिंपल आहे। उहो जेको बाज़ हुयो न, उहो ॾिनल हुयो, हुनखे को रस्तो हथ ई न पियो अचे। हू पाण खे टारीअ ते महफ़ूज़ करे वेठो हो त मां हिते सुकून में आहियां, उथां उॾां, शिकार कयां, अलाए मां किरंदुसि। उनखे पाण ते भरोसो ई न हो। इन जे करे मां छा कयो, वञण सां ई कुहाड़ी खणी उन टारीअ खे ई कटे छॾियो। छो जो जंहिं टारीअ जे सहारे ते वेठो हो, हू हेठि किरे पियो, जो पाण खे संभाले वियो, उनजा पर खुली विया, हू उॾणु लॻो ऐं तमामु सुहिणे नमूने सां उॾे पियो। दोस्तो, हिन कहाणी जो मक़सदु इहो आहे त असां कंहिंजो सहारो वरितियूं बीठा हूंदा आहियूं, सॼी ज़िंदगी गुज़री वेंदी। यकीन कयो, तव्हां अगरि ॿिए कंहिंजो सहारो वरितियूं बीठा आहियो त तव्हां कॾहिं बि ज़िंदगी में कामयाबु कोन थींदव। अगरि तव्हांखे कामयाबु थियणो आहे, तव्हांखे पंहिंजो नालो कमाइणो आहे, दुनिया खे ॿुधाइणो आहे त मूं में बि का टैलेंट आहे, मां बि का शइ आहियां, त पंहिंजे पेरनि ते बीहारियो, सहारा छॾियो। सहारो सिर्फ़ु अलाह जो वठी, अलाह ते तवक्कल रखी पाण हलो।
दिली तौरु पंहिंजे दिमाग़ दिल खे पंहिंजे हथ में करे तव्हां इहो फ़ैसिलो कयो त मूंखे ॿिए जो सहारो न खपे। यकीन कयो त तव्हांजो नालो बि थींदो, तव्हां कामयाब बि थींदव, माण्हू तव्हांखे सुञाण बि लॻंदा। मां ज़ाती हिकिड़ो मुशाहिदो कयो आहे त जेके ॿियनि जो सहारो छॾींदा आहिनि, अलाह पाक उन्हनि खे अहिड़े तरीक़े सां निर्वार कंदो आहे, अहिड़ो सहारो ॾींदो आहे जो उन्हनि खे कंहिं इंसान जे सहारे जी ज़रूरत न आहे पवंदी। सो इंसानु बेवफ़ा आहे, इंसाननि जा सहारा छॾियो, अलाह जो सहारो वठी पंहिंजो हौसलो बुलंद रखो, पंहिंजो पावर पैदा कयो ऐं तव्हां कोन किरंदव। यकीन कयो तव्हां कोन किरंदव। तव्हांखे इहो डपु आहे जेको तव्हांखे सुस्तु कयूं बीठो आहे त मां हलंदुसि त किरंदुसि, फलाणे जो सहारो न हूंदुसि त ज़मानो मूंसां हीअं कंदो, हीअं कुझु बि न थींदो। तव्हां सिर्फ़ु हौसलो रखो। तव्हां हिकु ख़सीस इंसान जो सहारो वरितियूं बीठा आहियो, अलाह जे सहारे ॾे तव्हांजो ध्यानु ई कोन्हे। इन जे करे तव्हां कमज़ोर आहियो। तव्हां अलाह जो सहारो वठो, पंहिंजे दिलि ऐं दिमाग़ खे काबू में रखी छॾियो इंसाननि जे सहारे खे। चवंदा आहिनि त अपना घोट त नशा थी वे, दुनिया जे सहारे ते केतिरो हलंदव तव्हां। मुंहिंजो इहो वीडियो पंहिंजे दोस्तनि सां ज़रूरु शेयर कजो। मूंखे कंहिं नए मौज़ू ते ॾींदा इजाज़त। सदाईं गॾु, साथ सलामत, अलाह निगहबान। नयूं कहाणियूं, घरेलू वाक़ियात ॾिसण लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, शेयर कंदा।